भोजपुरी में का हो का हाल बा करे जा। भोजपुरी में का हो का हाल बा करे जा। अंग्रेजी में हाउ आर यू से दिलवा बेकरार ना होला। आ भोजपुरी जे बोलेला उ गंवार ना होला। बनला जे सबके मुंह पे सही, बनला जे सबके मुंह पे सही उ कबो ईमानदार ना होला। आ बेचता जे मिट्टी के बर्तन, बेचता जे मिट्टी के बर्तन औरी बट्टा उ सभे कुहार ना होला। होखे गणासी या तलवार, होखे गणासी या तलवार दोनों तरफ धार ना होला। आ भोजपुरी जे बोलेला गंवार ना होला। अंग्रेजी में नाइस, अंग्रेजी में नाइस, भोजपुरी में नीमन गजब जस सिंगार ना होला। अब बहता बहुत पानी हवा, बहता बहुत पानी हवा, सबे गंगा के धार ना होला। भोजपुरी जे बोलता, भोजपुरी जे बोलता उ गंवार ना होला। भोजपुरी जे बोलता गंवार ना होला। नमस्कार, हम गणेश गौड़ा आप सबके अपने पेज पे बहुत बहुत स्वागत करतनी। और ये छोटन कविता रहा है, भोजपुरी जे बोलला गंवार ना होला। आप सबके अच्छा लगे तो लाइक करी, शेयर करी, कमेंट करी। आज हम आइल बनी महाराजगंज पार्क में। आप लोग देखिए कर व्यू, कितना सुंदर नज़ारा है पार्क के। अगर जे महाराजगंज के करीब के होके, महाराजगंज जिला के होके, वो एक बार जरूर ये पार्क में आवे। ये पार्क बहुत ही मनमोहक, बहुत ही सुंदर नज़ारा बा। कितनो गर्मी होके आप यहाँ आवल जाई तो एकदम शुद्ध वातावरण आपके कूल एकदम फील हुई। जे भी यहाँ नज़दीक होके एक बार आवे पार्क के आनंद ले। हम गणेश गौड़ एक कविता सुने खातिर आप सबके बहुत बहुत बधाई। ऐसे प्यार बनौले रही, सपोर्ट करत रही। आप सबके प्यार के बहुत जरूरत बा, बहुत के प्यार देनी, ऐसे प्यार हमेशा चाहिए। और ये देखिए नज़ारा, बहुत खूबसूरत नज़ारा बा। एक बार जरूर यहाँ विजिट करी ये महाराजगंज पार्क में। तो कविता अगर अच्छा लगे तो लाइक करी, शेयर करी। उम्मीद बा सब लोग अच्छा हुई। और आज कई कविता कैसन लगल कमेंट करके बताओ जाई। ये देखिए नज़ारा, देखिए नज़ारा महाराजगंज पार्क के। बहुत लोग यहाँ घूमे आए, यहाँ बैठे नहीं, बहुत ही आनंद मिलेला सबके। एक बार आप लोग भी आई और यहाँ के नज़ारा देखी। यहाँ बीच में एगो सरोवर भी बनावल गया बा, जो मछली उछली भी बाड़ी। तो आप लोग एक बार आई और एक और ये नज़ारा का आनंद लें। बहुत बहुत धन्यवाद वीडियो देखे खातिर। जय हिंद, जय भारत। ये है सरोवर, बहुत बड़ा। यहाँ घूमने के बाद आप लोगों को पता चली। जय हिंद, जय भारत।